छुपा लिया रे गोरी, इसा घूंघट मेरी चंदा। तारीफ। अरे, अरे छोरियो, देख को डाणा हो लिया, ईब ताईं घर में सूते पड़े सो। छोरे, अरे बड़को, अरे थम बाहर आओ, सो के मैं भीतर आऊं, मेरी सासू के ना बेड पे ठा ठा पटकूंगा। ससरे तेरे। अरे, अरे छोरियो। ओ बाबू, क्यूँ तड़की तड़क दिमाग खराब कर रह्या म्हारा? क्यूँ नी पड़न देंदा? हैं? घणे रुक्के मारण का शौक सै ना, तो सब्जी आळा गेल चल्या जाया कर सब्जी बेचण। हमने कम तै कम चैन तै तो सोण दिया करे। रे, टैम तै पड़ के सो जाया करे। ससरा तेरा, रात नै के सारी रात गुब्बारे मां बरे सै? देख को डाणा हो रहा, 10 बज रहे सै। बाबू, इसा है, या उम्र इसी होया करे, इसमें वारी सोया जाया करे और तड़की वारी उठ्या जाया करे। तन्नै तो किमे आणा जाणा है नी, बैठे बैठे जले बुने जावे है। खामखा ही पाटण हो रह्या छो मैं। सुन ले रे छोरे, मैं अपणे बाबू की रजामंदी तै हो रह्या सूं। दुनिया के बाळक सारे खेतां में जा लिए, थम 10 बजे ताईं बाहरणै भी ना आ लिए। ओहो बाबू, किसी बात करे है? को किल्लड़ी छोड़ राखी है म्हारे ताईं तन्नै, जो हम किल्ला में काम करें? अरे निरभागो, कम तै कम थम अपणे घर का काम तो कर लिया करो। वो घेर में 20 म्हैस बांध राखी, उनका काम कर लिया करो, छानी पाणी कर लिया करो, रांडां धोरै पड़े रहो सो, इन्हें भी लाओ किमे गोबर पाणी में। ससरे तेरे, न्यू खाली रहे तो थारा काम चाल जाएगा? इसा बाबू, काम चालो ना चालो, नाम जरूर चालेगा। तू के सोचे, हम इन्ने खाली छोड़ां हां? हाँ, संभालेगी घर नै, पहले इस घूंघट नै तो संभाल ले। करके ये लाल होठ बांदरी की ढाळा, अर मेरे आगे आके खड़ी हो जा सै। मेरा खून, मैं बात इस तै करूं सूं, निगाह मेरी तेरे में सै। ओ बाबू, क्यूँ छो में हो रह्या है? ईब उठी है बेचारी। तू जाके पोळी में आराम कर ले, ये अपणे आप कर लेंगी सारा काम, मुंह मां धो के। अरे धो लेंगी फेर मुंह नै, मैं के इनका पाणी खिंडाऊं सूं? या तो थी ए जिसी थी। आए सोनिया, तू भी इसे जिसी होगी। अरे बाबू, मस्यां तो मेरा ब्याह होया है। सुन ले, इस आळी नै दे दे बेशक चूल्हा में, मेरे आळी तै कुछ नहीं कह देगा। क्यों भाई, या के बिना खसम की है? तू अपणे आळी नै दे दे चूल्हे में, इका मोटापा भी घट जाएगा। देखिए, पंचायती झोटे बरगी हो रही है। देख देवर, मुंह संभाल के बात करिए। तेरे ऊपर बैठ गई ना, तो डॉक्टरां धोरै जाण जोगा नहीं रहेगा। और तेरी आळी नै देख, जुकर आंधी में कच्छा सा उड़ हांडै है। ए मोटी, जबान को बंद कर लियो, और नहीं ऐसा धक्का मारूंगी, जमीन में भी घट्टा हो जाएगा। आजा, बताऊं तुझे। अच्छा, आजा ना फेर, आजा, तन्नै भी तो बेरा पाटै कि किसके धक्के में दम सै। मैं क्यों मारती तुझे धक्का? जब ये तेरा खसम थक जाएगा ना तुझसे, तो ये तुझे अपने आप धक्का मार देगा घर से बाहर और अपने पीहर जाके पड़ेगी। अरे एक बात और बताऊं, इतने भारे बुलडोजर नै धोकाण ताईं तै जेसीबी चाहिएगी। अरे जो थम इतना क्लेश कर रहे सो, इतना हंगा ला रहे हो रोळा करण में, इतना हंगा जै थम काम में ला द्यो, तै काम थारे आगे आगे भाज हांडै, हैं? मैं पोळी में जाऊं सूं अर 10 मिनट पाछा आऊंगा। सुन ले छोरी सोनिया, इतने में घर आऊं ना, देसी घी में गिच रोटी कटोरी में मिलनी चाहिए मन्नै। इसा बाबू, थोड़े पाँच चार महीने थमा इसे राख, आगे आगे फिरेंगे, पूरा जोर ला राख्या है। बात सुनो, अपणे बाबू तै कह दो, रोटी कटोरी में तो के, बोहिए में ना पावै। अर मेरे बस की ना रोटी राटी बनाणी, मन्नै तो चक्कर आवैं। इतनी फास्ट सर्विस। कोई नहीं, गुलाबो भाभी तै कह दूंगा, भाभी, तू बना दिए नै। जेठ जी, मेरे बस की ना है रोटी बनाना, और मुझे तो वैसे भी पार्लर जाना है। थम सही भाई, घर का काम या भी ना करे अर वा भी ना करे। ईब तो मन्नै ए कुछ ना कुछ करणा पड़ेगा। कुछ के करणा है, काम तो मैं बता दूं एक एक करके, करे जाइए। एक बात बताऊं बाबू, भाई सही कह है, इस उम्र में तू काम आळी ल्याता भी अच्छा ना लाग्गै। भाई सुन लो, मैं जाऊं सूं घर तै बाहर। घर का काम लोग करो चाहे लुगाई करो, मन्नै काम होया पाणा चाहिए। अर जुणसा काम ना करे, वो मेरे धोरै आ जियो। बाबू, तू के करेगा फेर? घर तै बाहर करूंगा। कोई नी बाबू, जो हमने करणा हम आपो आपसरी में कर लेंगे, तू ज्यादा ज्यादा बाहरली सोंगल मार जी। इसा है, घणा रोला बधाण की जरूरत नी है। न्यू करो थम अपणा आधा आधा काम बांट ल्यो। देखो जी, डांगरां का मेरे बस का ना है, मन्नै तो उनके थणां तै भी डर लागे है। और घर का मेरे बस की ना है। एक काम करो, या घर का कर लेगी, या घेर का कर लेगी। ठीक सही बे। आप भी चलो मेरे साथ। मैं एक बार लत्ते बदल लूं। चलो। धारे तो काढण जांदे होगे, लत्ते तो बदल ल्यूं। आया ना। कैसे करूं बहना, कैसे करूं बहना, मिला ना बालम जोत का। हे भगवान, मेरे घर वालों ने भी मुझे कहाँ भैंसों के बीच में फंसा दिया। सुनते हो क्या? अजी सुनते हो? हाँ। मेरे बस की ना है ये गोबर वोबर ठाना। फिर जो बस की है वो कर ले तू। क्या मतलब? बता, के कह थी? मैं ये कह रही थी, कभी आप बुरा मान जाओ। अरे बावली, तू मन्नै रोज गाल बक के सोवै है, कदे मैं बुरा मान्या हूँ आज ताईं? अच्छा तो ऐसा करो, मैं गोबर डाल के आ रही हूँ, आप भैंसों की सानी कर देना और भैंस अंदर बांध देना और निला भी देना, पानी भी पिला देना, ठीक है जी? जब तू इतने काम करान लाग रही है, तो यो गोबर भी मैं गेर आऊंगा। मर्द हूँ मैं, ये लुगाई आले काम मैं ना करूं, ठीक है? फिर तुम करते भी तो नहीं हो मर्दों वाले काम। के मांडै है तू? कुछ नहीं जी, मैं कह भी क्या सकूं, और मुझ गरीब की सुनता भी कौन है? मैं तो ये कह रही थी, जब मैं अपने घर जाती हूँ ना, मेरी सारी सखी सहेली मुझे ताने मारती हैं और मुझसे कहती हैं, "तू क्या करती है अपनी ससुराल में जो इतनी माड़ी होगी?" अरे कह दिया करे, मेरा आदमी घणे लाड करे, ज्यांतै माड़ी होगी। हाँ, ये बात सही कह रहे हो आप। मैं अब की बार सबको यही बताऊंगी। अरे मेरी फुलझड़ी, मैं तो सारी बात सही ए बताया करूं। कभी सही तरीके से कर भी लिया करो। अरे के बांडे जा है, मेरे है ना तेरी कोई बात समझ में नहीं आती। अगर जो आज तुम्हारे समझ में आ जाती ना, तो मैं भी दो बच्चों की माँ होती। अरे रुक जा तू, या के मेरे हाथ की बात है? अक मैं जादूगर हूँ, चुटकी बजाई अक बालक आ जाएंगे। जादूगर ना हो, इधर आओ। ए, छी, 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 छी। मैं ना आऊं बकाई में तेरे, ना मैं यो काम करूं। ना आएगा ना, तो एक काम कर, ये गोबर भी तू ही गेर आ, मैं तो चली। अरे सुन तो, तू एक बार और समझा मन्नै। तू मर ले इन भैंसों में, मैं तो चली। और सुन, जल्दी आ जाइए। वैसे तू इन भैंसों में भी छोड़ने लायक ना है। रुक जा, मैं बताऊंगा तन्नै। तू हवा खराब, मैं हूँ धूम धड़ाम। ले बा कर ले काम, ना तो बाबू बेदखल और करे पावैगा। धूम धड़ाका, जलवे दिखा दूंगी, तोते उड़ा दूंगी, हीरो ना बनिए ज्यादा। मेरी सासू के मेरे आगे दोनों बडेरे सैं, मेरा के जी कोना करदा, मेरे बारे में कोई ना सोचदा सै। मुकेश, के सध्या गुदड़ा बाहर फेंक राख्या है? अरे ओ गंजी टाट आले, तन्नै मेरे गुदड़े कुण से पड़े देख लिए? ऐ मेरे यार, तू तो बुरा मान गया, मैं तो कहावत कहूँ था। गधी की टांग कहावत कहवै था, तू इस कहावत के चक्कर में मेरे बाळकां नै बदनाम करै था। अरे तू रहण दे, मत दाई आगे पेट लकोवै। जब तम लड़ो हो ना बगड़ के बीच में खड़े हो के, गाम की चौपाड़ के परले कूणे तै थारी आवाज जा है। अरे रहण दे, मन्नै भी थारी सारी बातां का बेरा सै। अरे मन्नै सारा बेरा सै, थारी धोती कित कित पावै सै। तेरा दिमाग खराब हो रहा है के? मैं तो पजामा पहरूं हूँ, तन्नै धोती तै के खटका हो रहा है? अरे किसी बात करे सै, तू भी बावळा ही रह गया। अरे जब तू भी लिया को छोड़ी छाड़ी, तेरा तो चाह पाणी का काम चलाए देगी। अरे तू एक बात बता, यो लुगाइयां का मेला कित लाग्या सै? मन्नै बेरा कोन्या। अरे मुकेश, तू भी बावळा ही रह गया, मेला ना लाग्या करता, रिश्ते कराण आली कंपनी तै बात कर। अच्छा रे, इब कंपनी में बात करणी पड़ेगी। पहला तो मैं न्यू ए लिया था। अरे जब तै ये काछड़ू बाछड़ू आधे में बगा रखे हैं। अरे खोले माथे बोलिए, ये उल्टी सुल्टी बात ना करे, अपने काम तै काम राख। अरे मैं तो काम की बात बताऊं था, तेरे पे मजाक भी ना उठते, पड़्या रह दूसरे चौंतरे पे। 35,000 वोल्ट। अरे मुकेश, यो गंजा सा तो करड़ी ए बात कह गया सै। इब तो सोचणा पड़ेगा। हवा खराब मैं हूँ धूम धड़ाका, कर दूँ हवा खराब मैं हूँ धूम धड़ाका। चल बे। एक एक चुगल्याई भीतर तै कासणे, एक भी नहीं रहणा चाहिए। चुगल्याई ना। सारे इकट्ठे कर ले। हाँ। ले, मांज ले। मैं मांजूंगा। और कुण मांजेगा, मेरा बाबू? हाँ, फिर न्यूए कहूँ मैं, मैं मांजूंगा, मैं मांजूंगा। मांज ले, ना तुड़वाओगा अपणे हाड्डां नै। प्यार का पंछी हूँ, मत बोले हूर तरारे में। मैं प्यार का पंछी हूँ, मत बोले हूर तरारे में। अरे बालक बच्चे इकट्ठे कर क्यों? अच्छा। और साफ मांजिए। मैं तो प्यार का पंछी हूँ, मत बोले हूर तरारे में। मन्नै ब्याह तो करया था प्यार करण खातर, तू मेरे पे अत्याचार करे। प्यार? प्यार तो मन्नै टीवी अर फ्रिज तै था। म्हारे घर नै ये दोनों ही चीज ना थी। मेरी माँ नू बोली, "तू ब्याह करवा ले, तन्नै ये दहेज में दे देंगे।" मन्नै तो जा मारी करया था ब्याह। इसका मतलब मेरा ब्याह नहीं हो रहा, मेरे गेल खिलवाड़ हो रहा है। खिलवाड़ तो सारा काम करे पाछै होगा तेरे गेल्या। मैं भीतर जाऊं हूँ, बेड पै आ जाइए। मैं कहूँ था ना, तू मेरे तै प्यार करे है। इब आया। ओ, घणा राजी ना होवे, पैर दाबण खातर बुलाऊं तन्नै। तेरा गला नहीं दाब दूं। के कही? कुछ नहीं जी, ठीक है। मेरे गेल्या तो जेल तै भी भुंडा काम हो गया। दिन में भी काम लाए राखे, रात नै भी काम लाए राखे। घणे रुक्के ना मारे, जाऊं मैं। बाबू, बचा ले मन्नै। नू कहे थे ब्याह पाछे काचे कटेंगे, यार तो पाछा कटण लाग रहा है। छाती कै ला के रहिए, ताबीज बणा ल्यूं तन्नै। तन्नू, तन्नू। के है मम्मी? रील बणाऊं थी मैं, बीच में बोल पड़ी। तन्नै तड़क्या तै चार रील बणा ली इस्से ड्रेस में, बस कर इब। तो के करूँ इब, कपड़े खत्म हो रहे हैं, खर्चा इतना हो गया, आमदनी कुछ सै नी। या तो बात मैं भी कहूँ हूँ तेरे ताई के कुछ इंतजाम कर, न्यू काम कोनी चालै। हाँ मम्मी, पकड़ना पड़ेगा कोई मोटा सा मुर्गा। हाँ तो देख नै, पर दो चीजां का ध्यान राखिए। के? एक तो आगले की इनकम और दूसरा उसके दिन कम। और फंसते ए काट द्यो। मम्मी, तेरा तो नू ही रह, काट ले। हमने सोने के अंडे देने वाली मुर्गी चाहिए, जो हम धीरे धीरे रोज खाते रहें। हाँ, यो आइडिया तो सही है। मैं तो नू सोचा करती, अक तेरा ऊपरला माला खाली है। ऊपरला खाली है तो दे दे किसे नै, कम तै कम रसोई का खर्चा तो लिकड़ेगा। तन्नू, एक बात बता, कद ताई हम ये छोटे छोटे हाथ मारते रहेंगे? कुछ बड़ा करते हैं। हाँ, बड़ा करते हैं, बड़ा करते हैं। इसे चक्कर में तन्नै पाछली बाजी मेरी गोज तै रपिये लगवा दिए थे। एक आधी बार गलतफहमी हो भी जा है। सुन मेरी बात, इब के 50-50 में नहीं, 60-40 में हिस्सा बांटेंगे, ठीक है? अर तन्नै मेरी गैल मंजूर हो तो बता। जितनी छोटी सै, उतनी ए खोटी सै। तू बहुत दिमाग लड़ावै है बिजनेस के मामले में। अच्छा, सारी मेहनत मैं करूँ अर मन्नै अपणे ब्याह खातर दहेज भी तो कट्ठा करना है। ठीक सै, तो फेर लाग जा काम पे। ठीक सै, तू चाकू तैयार राख, मैं जाऊं हूँ। चाकू? चाकू का के करना है? धोखेबाज लुगाइयां का एतबार ना करना। यो तो कती रांड का गुलाम हो लिया भाई, और मेरे आली ने देख लिया तो वो मेरे ते भी कासण मंजवाओगी। आ भाई, अरे बहू सुथरी है तो उसते काम ना करवाओगा? भाई सुथरी है, मने बेरा है, फिर बदमाश है ना, हमने नहीं बेरा इस बात का। अरे बदमाश तो सारी हो हैं, मेरी आली भी नुआ करया करती, मने तो इसी समार दी गोड्या तले दे के, आज ताई गोडे दुखे हैं। अरे वो काम तो लिया गोड्या आला तो। घणे मार दिए, दिखती भी कोन्या, डॉक्टर धोरे जा रही है के? अरे घणे मारे जबे तो कासण मांजण लाग रहा हूँ। पर के? पर उसने मेरे मारे हैं। अच्छा रे, क्यों मारे पर? अगली मांग है भाई, जै तै मारे। हे भगवान, देख भाई, खरबूजे नै देख के खरबूजा रंग बदल्या करै, ठीक है? या तो मेरे आली भी मेरे तै यो काम करवावैगी, बुला उसनै बाहर। ना भाई ना, नाटी थी, न्यू बोली किसे आगे बताइए मतना, ना फेर देख लिए। अरे तू एक बार बाहर तै बुला, मैं तेरी गेल्या हूँ, तेरा भाई। अरे तन्नै है ना, एक बात बताऊं, लुगाई डाटणी आती नी, बणैगा ब्याला। के? मतलब पीटणी। बुला तू उसनै बाहर। तू मेरे गेल्या है ना? हाँ। मेरे गेल्या है ना? अरे हाँ। इब देख तेरा भाई का कमाल। मोटू। मोटू। ओ मोटू। के हो रहा है? क्यों रुक्के मारण लाग रहा है? मारूंगा। किस तै कही है मोटू? तेरे तै कही अर कहूंगा। मेरे धोरै ना, मेरा भाई खड़्या है, लक्ष्मण जिसा। तू बोल ना भाई, तू बोल। देख बरे, ईब तो तू इसकै मारैगी, कल वा मेरै मारैगी। एक काम कर, चुपचाप इन कासणां कै लाग ले, ना तो हम तेरे लागेंगे। ना ना, दोनों भाई इकट्ठे हो रहे हैं, मेरी देही सी तोड़ देंगे, दिमाग तै काम लेणा पड़ेगा। ना देवर, मन्नै इस तै कोनी कही कुछ भी, ये तो आप ए कासण मांजण लाग रहा है, बता। झूठी है भाई, ना, झूठी है भाई। देख, देख तेरे भाई के जमा थापा ला राख्या है, लील पड़ रे। ना देवर, यो झूठ बोले है। बता, मैं इसतै इतना प्यार करूं हूँ, मैं इसकै मार सकूं के? ना भाई, ना भाई, जमा झूठ बोलै है, न्यू करके तू हत्थड़ मारे थे। सही बताऊं ना, चूड़ी फोड़न का इरादा था इसका। देख, किसी बावली बुच्चा आली बात करे है। मन्नै तेरे मारे हैं? उरे नै आइयो, मन्नै मारे हैं ना, तू मेरै मार ले। फालतू ना बोल जाइए। अब भाई, भाभी, तैं ना करती इसा काम, मन्नै लाग्गै तेरे दौरे पड़न लाग्गे। दिमाग चाल रहा तेरा, डॉक्टर नै ल्याऊं बुला के। हाँ, हाँ, जाओ, जाओ। इस उम्र में भी इसके दौरे पड़न लागे, मेरी जवानी क्यूकर कटेगी? अरे, मैं रहा रे जवानी कटवाण ताईं। मतलब? मतलब डॉक्टर नै बुलाण खातर, ईब ल्या बुला के 2 मिनट में। अरे तू किसा फेर छोड़ गया मन्नै मरवाण तै इस डाण धोरै। के कहवै? डाइन कहवै था? मैं बणाऊंगी तन्नै सत्यवादी, पड़ तळै। ये बता तू, न्यू ना मानने तू, तेरी देही बतानी पड़ेगी। ना, बस कर दूंगा, सारा काम कर दूंगा। बाबू, ठा ले राम मन्नै। तेरी की, ये बुड्ढा अभी तक यहीं बैठा है, गया नहीं। अगर जो मैं घर गई तो ये फिर से मुझे काम पे लगा देगा। पूछती हूँ कैसे बैठा है। ताऊ जी, कैसे परेशान बैठे हो? ए बेटी, करम फूट रहे हैं मेरे तो। क्यों, क्या बात हो गई? ए जीजी, दोनों छोरयां की बहू सै ना, निरभाग पल्ले पड़ रही सै। दोनों छोरयां का मोर बणा के राखै सै। फिर ताऊ जी, गली में बैठ के रुक्के मारना भी कोई अच्छी बात थोड़ी है। रुक्के, रुक्के तो मैं मरवाऊंगा उनके। अर जिस दिन मेरे वा छोटी नागण फंसगी ना, उसके तो फंड नै कुचल दूंगा मैं। अच्छा, ठीक है फिर, नेकी और पूछ पूछ, कर दे फिर काम नै। ए नागण, ए ना, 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 ए बेटी, कुछ ना। इब क्यों पाटेगी जबान तेरी? इब तो कुछ और पाट गया होगा। ए बेटी, बैठ, मैं बताऊंगा तन्नै। मुझे ना बैठना तेरे पास। अरे घर आ जाइए, इस बात की पंचायत तो मैं घर लगाऊंगी। हाँ? ले भाई, आज फिर उलाहना की पंचायत होगी घर में। फन कुचलेगा मेरा, आज डस लूंगी इसे। इतने घंटे हो गए मन्नै घर तै निकले। अर तनु, बात भी इज्जत की सै। 60-40 का हिस्सा, कुछ ना कुछ तो कर। इतनी चालबाज माँ की बेटी सै तू, नू कुकर पीछे रह सकै है? अर अच्छा खाणा खाए भी मन्नै कई दिन होगे। हिम्मत कर तनु, चढ़ा दे अपणी माँ की बलि। तन्नू ईब ताई ना आली, कदे किते फंसगी हो, कदे वा किसे नै बांध ली हो। एक काम करूं, चालूं। पर ना, इतनी काची गोलियां की तो कोन्या छोरी। जब घर तै लिकड़ी सै, तो किमे न किमे इंतजाम करके आवेगी। याड़े इंतजार करूँ उसका। केले बरगा गात नारवा, चाल चले बल खाती हो, सोहनी सूरत। अरे रुक रुक, गेर आई तू गोबर? ना, तेरे भाइयों को रो के आई हूँ। मैं घरां जाके रोया, अर तू एड़ा हांडे जा गाला में गट्टे भिड़ाती। कहाँ हांडती फिरे? 20 भैंस बांध रखी हैं, उनका गोबर गेरना मेरी जान को मुसीबत हो जावे, गर्दन भी टूट गई मेरी। अरे कोई बात ना, काली ना माने, सांझ ने गरम पानी कर दूंगा, देही सेक दूंगा सारी। देही तो तेरी मैं सेकूंगी, अगर शाम को भैंसों ने दूध ना दिया तो। अरे सिकाई ते याद आया, मैं तो डॉक्टर के जाऊं था। क्यों, तेरा बाप निमट गया के? हाय मेरा ससुरा। अरे ओ, बाबू का कुछ ना होया, भाई का कुछ दिक्कत हो रही है। अर तू एक काम कर, घर ने चाल, मैं इब आया। मैं कम से कम 6 फीट की औरत होनी चाहिए थी। फिर होई क्यों ना? फिर मेरा ब्याह हो गया, वरना तो मैं बहुत कुछ कर लेती अपनी जिंदगी में। अरे ओ एलिजाबेथ, तन्ने भी बटेऊ की जब कदर होगी, जब मैं बड्डे की तरियां तेरे तै कुछ कुछ कहूंगा। कुछ कुछ मतलब? अरे उसके किमे हो रहा है, किमे किमे बांडन लाग रहा है। किमे किमे ना बांडन लाग रहा, तेरी भाभी ने कुछ मार दिया होगा उसके सर पे, इसीलिए दिमाग चल गया उसका। अरे दिमाग की चालेगा, दिमाग उसमें है सरकारी सांड में। इतनी डिस्कशन तू यहाँ कर रहा है ना, अगर इतनी घर कर ले ना, तो सारा ही काम ठीक ना हो जाए हमारा। तेरी सुई ना, याड़ा आके अटक जा है, जाके तू चल अपना काम कर ले। काम कोना, मुझे घर फाइलों पे साइन करने हैं। तुमने दिया ही क्या है मुझे जिंदगी में? घर, गोबर और ये गितवाड़ा। ठीक सै, तो मेरी सासू की जाऊं मैं, चल। जरा सी देर के लिए मैं बाहर निकल जाऊं, सारा खानदान उलट पुलट हो जाएगा। कहीं जा ही ना सकती मैं तो घर से बाहर। मन्ने तू रंग कसूता लाल पीण का जी चाहवे। मुझे पिएगा दिल वाला जो होगा मालामाल, खामखा मुंह बावे। अरे ब्रांडेड विस्की लगे मन्ने तू रंग कसूता लाल पीण का जी चाहवे। मुझे पिएगा दिल वाला।